अरे यार बा गाड़ी बस का तो पते नहीं खेरे। गाड़ी बस को बजले अच्छा महावीर बस को बजे आवेले? आई 8:30 बजे न। 8:30 बजे आई तब का? हाँ हाँ तो 8:30 बजे ही वाला बात। तनी खैनी उनी बनाव, खैनी उनी खाइया। हाँ रुको बनावा तनी। दादा जल्दी जल्दी चल जाओ। चलते बनी सारा बात तो हनी नया बनी कलही ना चलब। अच्छा हम जाई का बड़ा चला सन तनी हम पेशाब कर ली हम। तारा बड़ा जल्दी पेशाब लग जाता है। ई रोकाइल बा कोई से रोकाई चला जाता ली पेशाब हम कर लेता नहीं। छोड़ दे उनका के कर दे हमनी के चलल जाओ गड़िया देखल जाई। हाँ ना तो छूट जाई। चलो चलो चलो। का हो भैया गड़िया आई लिया अभी देरी बा। गड़िया आई हो हमनियो के तो गड़िया के खातिर बैठल बा। जल्दी जल्दी दौड़ के आवत है हाली हाली हिनकर पेशाबो कल मुश्किल कर देला है जा। कहलन जे कि जल्दी चला ना तो गाड़ी छूट जाई। हम के 1 घंटा ले बैठल बन जा गड़िए खातिर अबे अइबे ना कहिला। हमनियो के तो बक्सरे चलब जाए ना हो। हाँ बक्सर जी बजा। हां तो हमनियो के तो तीनों दिन बक्सर ना जाए हो। हाँ तो बक्सर जाए के बाद बैठा जाई जा। बैठा जा। आ गाड़ी कौन आवती है? गाड़ी हमारा तो जानकारी नहीं है कौन है। आई 8 बजे वाली आई। महावीर रथ। महावीर रथ है। ओका टाइम कितना हटे? टाइम 8:30 8:30 है। चुपचाप बैठा जा। गाड़ी तो चल चल के बैठ के। अच्छा इंतजार करिए। हां बैठा जा आई तो तुरंत चल जल्दी। कल में का करे के बाद भाग के कहां जीबो पैदल। खैनी उनी बनावा जा बात। हां बाबू बना ला हम के बना के खैनी हो जा। दो यार के घड़ी बड़ा लंबी होला। हाँ दो खैनी बनावल जाओ आ खाई जाओ तली गाड़ी आई तो अपन चल चल इस समय ही बोलत बतियावत। हां तब का? अल्लाह है तन की। हेलो तू खा लो ना तू खा लो ल खा लो तो ल खा लो। हम तो जानते बड़ा कि ना खाई ना हम नशा ले दूर रही ना। आ कहला कि और कुछ बतावा। अरे घड़ी ना 8:30 बज गेला गड़िया तो अइबे ना कइल। फोन लगाई क्या? हाँ लगाब तो फोन लगाब तो लो स्विच ऑफ बा। कौन नंबर बा? हाँ ए तू लगाब तो तू फोनवा लगाओ। हमारा में रिचार्ज नहीं खे। ना ना सारा खाली मोबाइल रखले भाई कौन काज नहीं काहे के मोबाइल रखले बड़े? तो मोबाइल रखल भाई तो मान के चलो रिचार्ज नहीं है तो फोन कैसे लग जाई? हमारा में व्यवस्था बतावता। तू कहता कि मार मारे हनी के तो रिचार्ज डलवा लो। रिचार्ज कहाँ डल फौजी हई मैं धान खेते में फसल बा कहाँ ले आई पैसा 240 गो। का देने कहाँ ले आई? दिन खराबे होता। बिक दो ने मोबाइल से भाई। अब कोई के नंबर नहीं खे। अब तो नंबर कोई के नहीं ना हो। हलसियो लसिए के नहीं खे ड्राइवर के नहीं खे तो हलसियो को फोन लाके पता कर जा कब ले बैठा रहिए जी। ना ड्राइवर के नंबर नहीं है जाला खलासी के ले जल के आ जाई कल ना। अरे भाई वो बताई ना भैया कुछ। साला हमनी के लाइसेंसो बनवावल डांड हो गलो फाड़ी के फेंकही के पड़ी। साला हमनी के जिंदगी तबाह हो गई। जिंदगी हमके कोनो काम लायक कम नहीं खे। का हो भैया लोग एजी का बैठल पड़ जा। अरे गाड़ी के इंतजार करतन जा। गाड़ी हाँ बासवा के तिकवतन कि कब आवे ले। अगसर जाए के बा गाड़ी के इंतजार में बानी जा। गाड़ी के इंतजार में उनको जानकारी नहीं खे। हमनी के कुछ नहीं के जानकारी। कुछ नहीं के जानकारी ना मर्द आज 3 दिन हो गई गाड़ी के हड़ताल चलता। निकल जाना तो ना हो निकल तो जान ल जा कि मान ल के हई अमित शाह हाँ नरेंद्र मोदी अच्छा इ ड्राइवरे पर जुर्माना लगा देले बड़ 10 साल के जेल हाँ आ 7 लाख रुपया एगो एक्सीडेंट हो जाई तो देवे के बा। देवे के बा। तो बताओ कि ड्राइवर गाड़ी चलाई ना मर्दे 10 साल जेल में रही तो ओकर मेहरारू के हरोबरी चल जाई। लड़कन के पढ़ाई बाधित हो गई तो के चलाई गाड़ी? कौन ड्राइवर चलाई सा? ना कोई ना चले। हैं ना कोई ना चले। तो भैया जगह है जाम लगल बा। गाड़ी हड़ताल में बड़ी से एकदम खड़ा क के अपन ड्राइवर एकता जिंदाबाद बोला तटे। तब कि ड्राइवर गाड़ी खड़ा ना करी तो चलाई रोड पर ना तो हमनी के का कइल करी जा हो ड्राइवर साहब घरे जाई जा। ना घरे मत जा एजे लिट्टी चोखा लगावो जा हवा चलो कितने अब से कहिए भैया सुनाई ना हमारा।
कहले है कि ना जे बजा कहत हन कि एजे रह जा हाँ। कि जाई जा हम कही ना एजे रह जा लिट्टी चोखा लगई है जा ना ठीके कहत बार बार कहत नहीं कि गाड़ी एकदम जाम लगल बा जो है के तहे सब खाड़ कर देले बा हाँ भैया तो चलले में देखो कि खाड़ कर के हमहू भागल आवत नहीं बजा कि का करब जा अब तू लोग समझिया हम चलो नहीं जाए के बा हमरा अभी ड्राइवर एकता में अरे सुना मत है सुना काम बा हाँ आओ है काम बा अब कौन काम हो गई आओ मर्द कहीं का एक तो दे था गुल बेटे पैदल चलत चलत थोड़े आई है कुल घरे से समाचार पहले बोला का बात बा कहल है ना हाँ कि काहे खिसिया के जाता मर्द कहीं हमनियो पर हम कर कुछ अरे भाई कौन चीज हम करी बतावा जा का करब जा है पब्लिक के सब मुआइब जा तब हम का करी हमनिए के जब सरकारे मुआवतिया तब हमनी के में गलती कौन बा बताओ भैया तू ही मान लो कि हमनी के हतना दिन के सजाए दे दिहल जुर्माना दे दिहल आ हमनिए के चलते मान लो कि मोई चीज होखे वाला बा बाहर से सामान ना लेके जाए तो का जगह जनता खइहन जवन खाए पिए वाला डीलरई में सामान आवता उ हमनिए के देन बा साग सब्जी बा जवन ला दिखावा तो हमनिए के देन बा पहुंचावल ना लिया के दही जा मंडी में तो हर एक चीज महंगा होई तो ये तो सरकार चाहती है कि सब जनता मरो हाँ ये जना मुँह आवत जा मैं जना भाजपा के या वोट दे तरन जा है ना हाँ भाजपा के वोट देता जा भाजपा के वोट हम ना कबो दी ना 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 आ ये हई बाण जा बौरा लोग भाजपा के वोट देता जा खाली अब भाजपा में मुँह आवती है सरकार की अब बताबो सब जनता की हमरा वोट देबा जा दा जा वोट दो जा भाजपा की अब बोले भैया तन की सुधर जाओ अब बोले तनी ध्यान दो जा 2000 लेके ना चाही बात 2000 रुपया ले तड़ा ओके नहीं कहत उहे 2000 रुपया के फेर में मुँह बा ना माल आई ना राशन आई सब्जी कुछ आई ना ना बस ना गाड़ी चलिया कुछ ना चली सुना भैया कहत हन कि 2000 रुपया वाला लेत नहीं खा हां आयो वही ओकरा बेसी महंगाई हो जी तो ओकरा ले बेसी दे देबो कि ना दे देबो बजरिया में 4 दिन में हल भल होई ना हल भल होई देखो तो कि हमनी के साला 25,000 28,000 के लाइसेंस बनवा के साला हमनी के मरत नहीं जा ई लाइसेंस बनल काहे खाती वही खाती ना तो हमनी के हाथ अपना खर्चा क के दी भाजपा ये भैया एक भरम छोड़ दो जा तो उनके मैं न छिटिया भुला जी बनल बात माना जाही बूढ़ो आदमी के। भाजपा भाजपा कहले बाड़ा जा भाजपा सरकार खराब बिया देखो तो पूरा देश में हिंदुत्व के कितना महत्व देले बिया जगह जगह मंदिर बनावतिया 22 तारीख के दीपक जले वाला बाटे उजा अयोध्या में अरे सरकारे से गलती होखेला सरकार गलती कैले बिया तो ओकर निर्णय करी ना फिर सुधारी ना सुधार दी तब तो ठीक है बा हाँ सुधार दी तब तो ठीक है बा जिसे राम मंदिर सुधरले बा बनवा दिहल तो ओकरा के मान लगी सब बढ़िया कहता तो ओकरा के ना जाए थोड़ी कोई कही लेकिन हई तो पेट पर लात मार देहल गरीब आदमी के तो सरकार सॉल्व करत ना बिया सरकार अगर के सॉल्व कर न ली वो देश में देख न रहल बिया का हो रहल बा देखो 2-3 दिन में हाल हो गई कि टंकी के तेल ओरा गइल कहीं पंप पर तेल नहीं खे मिलत ए बाबा जब सरकार में सुधार दी तो संग में रहबो कि ना रहबो और जब मैं सुधारिए दी तो हमारा ओकरा से दुश्मनी कौन बा ना हम दुश्मनी बा ना दुश्मनी हमनी के काम उहे न चाही कि सही होखे मैं हाँ। काम सही हुई तो हमके का दुश्मनी बा ठीके बा ठीक है ना हमनी के कहा सही बात बाटे जब सुधार दी तो ठीक है बा मान लो कि अब गरीबे परिवार पर 7 लाख रुपया जुर्माना लगा देता 10 साल के जेल दे देता तो बताओ गलती बा ना तो का गलती बा ना ई सुधार दी तो हमनी के ठीक बनी जाए हाँ तो कोनो दिक्कत नहीं सुधारी के ना घबरा जमा हो ड्राइवर चाहे हाँ बोलो को दिन कुल हड़ताल चली क दिन चली हाँ जब तक अमित शाह जी काला कानून वापस ना लिहन तब तक अभी चलबे करी तब हमनी के का चले के घरे न तब हाँ भैया गांव में जी रहला से का फायदा बा कोनो फायदा नहीं खे रहला से ठीके बा चले कर हाँ जब तक वो अपन काला कानून वापस ना लिहन तब तक आंदोलन भैया ड्राइवर एकता ही चलते रही बस के बात नहीं खे चले के हो चला जा हाँ चला जा अपना ठीक। काम चला जा चल है ना होना का है ना चलो ठीक भैया निकलो जा चलो जा गाँव में